दफा 370 खत्म होए दे अज्ज पूरे होए 4 ब'रे। केंद्री पर्यटन मंत्री होरें आखेआ जे दफा 370 खत्म होने कन्नै जम्मू कश्मीर दा आतंकवादी क्षेत्र थमां पर्यटन क्षेत्र तोड़ी दा सफर होआ शुरू। लेफ्टिनेंट गवर्नर होरें आखेआ जे दफा 370 खत्म होने दे 4 ब'रे दे बाद जम्मू कश्मीर यूटी दे लोक जिया करदे न रमानदारी आह्ला जीवन। आंगनबाड़ी संगनियें ते सहायिकाएं गी सौंपे नियुक्ति पत्र। पाकिस्तान दे साबका प्रधानमंत्री ते तहरीके इंसाफ पार्टी दे प्रमुख इमरान खान गी तोशाखाना मामले च 3 साल दी कैद दी सजा परैंत कीता गेआ गिरफ्तार, 5 ब'रें लेई घोशित कीते गे सियासत दे अयोग्य। ते केंद्री मंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें भारतीय Otorhinolaryngology Head and Neck Surgery Academy दी सालाना कांफ्रेंस दा कीता उद्घाटन। आखेआ जे भारत दुनिया च उब्भरा करदा ऐ किफायती सेह्त देखभाल केंद्र दे रूपै च। नमस्कार, डोगरी खबरें दे इस बुलेटिन च तुं'दा स्वागत ऐ ते हून पेश न खबरां विस्तार कन्नै। दफा 370 खत्म होने दे अज्ज 4 ब'रे पूरे होई गे न। अज्जै दे ध्याड़े गै पैह्ले दी जम्मू कश्मीर रियासत गी खास दर्जा हासल करवाने आह्ली दफा 370 गी केंद्र सरकार आसेआ खत्म करी दित्ता गेआ ऐ ते पूरी रियासत गी द'ऊं केंद्र शासित प्रदेशें जम्मू कश्मीर ते लद्दाख च तकसीम करी दित्ता गेआ हा। एह्दे थमां पैह्ले जम्मू कश्मीर गै मुल्खा दी इक्कली ऐसी रियासत ही जेह्दा आरजी सरिस्ते दफा 370 तैह्त कीते गेदे तरीकाकार मताबक अपना बक्खरा संविधान हा ते जेह्दे कन्नै रियासत गी खास अंदरूनी खुदमुख्तियारी आह्ला दर्जा हासल हा। दफा 370 खत्म होने दे बाद केंद्र दे सब्भै कानून ते कल्याण स्कीमां जम्मू कश्मीर च लागू होई गेइयां न। इस फैसले कन्नै निवेश गी आकर्शित कीता गेआ ते खेतर च विकास शुरू होआ। केंद्री संस्कृति मंत्री जी कृष्णा रेड्डी होरें आखेआ जे दफा 370 खत्म होने कन्नै जम्मू कश्मीर दे आतंकवाद दे खेतर थमां पर्यटन दे खेतर तोड़ी दा सफर शुरू होआ। अपने इक ट्वीट च श्री रेड्डी होरें आखेआ जे जी20 बैठकें दे आयोजनें कोला लेइयै जम्मू कश्मीर च रिकार्ड गिनतरी च सैलानियें दी आमदन रमानदारी ते खुशहाली दा पैगाम लेइयै आई ऐ। उपराज्यपाल मनोज सिन्हा होरें श्रीनगर दे अंतर्राष्ट्रीय कन्वेंशन सेंटर च लग्गे दे इक समारोह च आंगनबाड़ी संगनियें ते सहायिकाएं गी नियुक्ति पत्र भेंट कीते ते दिव्यांगें गी खास तैयार कीती गेदी 2832 स्कूटियां जारी कीतियां। उपराज्यपाल होरें इस मौके उप्पर मिशन यूथ दी प्रोत्साहन योजना गी बी शुरू करवाया ते जुडिशल ते दूई कानूनी सेवाएं सरबंधी इक सॉफ्ट स्किल सिखलाई प्रोग्रामै दा उद्घाटन बी कीता। उपराज्यपाल होरें आखेआ जे धारा 370 खत्म कीते जाने दे 4 साल पूरे होने उप्पर प्रदेश दे लोक इक शांतिपूर्ण वातावरण च रवा करदे न ते नौजवानें गी उंदी मर्जी मताबक कैरियर चुनने दे रस्ते थ्होआ करदे न। उपराज्यपाल होरें आखेआ जे आतंकवादी हिमायतियें दे ते अलगाववादियें नेटवर्क दे खात्मे मगरा समाज गी बगैर डर त्राह दे आजादी कन्नै जीवन जीने दी खु'ल्ल थ्होई ऐ। उ'नें आखेआ जे पाकिस्तान दा प्रोपोगंडा नाकाम होई गेआ ऐ ते हर कोई शांति च रौह्ना पसंद करा करदा ऐ। कि पब्लिक सर्विसेज में जीरो ह्यूमन इंटरफेस हो, ताकि आम आदमी बिना किसी परेशानी के सामान्य जीवन व्यतीत कर सके। केंद्री गृह मंत्री अमित शाह होरें दफा 370 खत्म होने च प्रधानमंत्री हुंदी भूमिका दी सराहना कीती ऐ। उ'नें आखेआ जे अज्जै दे ध्याड़े 2019 च जिसलै जम्मू कश्मीर गी खास दर्जा हासल करवाने लेई दफा 370 गी खत्म कीता गेआ हा ते जम्मू कश्मीर दे मसलें गी खत्म करने दा श्रेय प्रधानमंत्री होरें गी जंदा ऐ। उ'नें आखेआ जे इस ऐतिहासिक फैसले लेई मुल्खा दे लोक प्रधानमंत्री हुंदे आभारी न। गृह मंत्री होरें एह् गल्ल अज्ज भुवनेश्वर च इक समारोह गी संबोधित करदे होई आखी। के लिए भारत के साथ एक करने का काम, ऐतिहासिक काम नरेंद्र मोदी जी ने किया था। और उसके बाद आज कश्मीर न केवल मेन स्ट्रीम में आया है, कश्मीर के अंदर शांति है और विकास का रास्ता प्रशस्त हुआ है। मैं प्रधानमंत्री जी को इस अवसर पर समग्र देशवासी और विशेषकर जम्मू कश्मीर की जनता की ओर से बहुत बहुत बधाई और धन्यवाद देना चाहता हूं। चीफ सैक्रेटरी ए के मेहता होरें आखेआ जे दफा 370 खत्म होने दे बाद जम्मू कश्मीर च जीवन दे हर खेतर च बड़ा मता विकास होआ ऐ ते दूरदर्शन समाचार कन्नै इक खास इंटरव्यू च डाक्टर मेहता होरें आखेआ जे एह्दे परैंत लोकें दी भलाई लेई केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर दी सरकार आसेआ नेकां म्हत्तवपूर्ण फैसले लैते गे न। 2 टाइम, 3 टाइम, 4 टाइम नहीं है, 10 टाइम्स है। जब 10 गुना वृद्धि होती है तो जमीन पर नजर आना शुरू हो जाता है। तो आज के दिन में जम्मू कश्मीर में अगर आप जमीन पे जाएंगे, आपको डेवलपमेंट दिखाई पड़ेगा। और चाहे वो श्रीनगर हो, श्रीनगर स्मार्ट सिटी हो, चाहे वो आप जम्मू चले जाएं, आपको डेवलपमेंट हर जगह दिखाई पड़ेगा। मैं श्रीनगर से शुरुआत करता हूँ। डल पहली बार क्लीन हुआ, रिवर फ्रंट बना, जो पोलो व्यू मार्केट है वो बना, अनेक तरह के इस तरह के डेवलपमेंट है। बख्शी स्टेडियम बना, इंडोर स्टेडियम बना, टीआरसी का स्टेडियम बना, सारे फ्लाईओवर्स बने। श्रीनगर में आप चप्पे चप्पे जाएं तो आपको पिछले 4 सालों की गाथा नजर आएगी। और जी20 जब हुआ तो लोगों ने पहली बार एहसास किया कि डेवलपमेंट के मायने क्या होते हैं। भारती जनता पार्टी ने भद्रवाह च इक रैली दा आयोजन करियै धारा 370 रद्द करने दी चौथी ब'रेगंढ मनाई। बीजेपी दे किसान मोर्चा ते अल्पसंख्यक मोर्चा दे वर्करें रैली कड्ढी ते मगरा भद्रवाह दे ऐतिहासिक सेरी बाजार च झंडा चाढ़ेआ। बीजेपी दे किश्तवाड़ हलके दे प्रभारी एडवोकेट मनजीत राजदान होरें रैली दी अगुवाई करदे होई आखेआ जे 5 अगस्त जम्मू कश्मीर लेई इक ऐतिहासिक दिन ऐ। तोआईं waste Pakistani refugee action committee दे अध्यक्ष लवा राम गादी हुंदी अध्यक्षता च इक कार्यक्रम दा आयोजन होआ, जेह्दे च तिरंगा झंडा फहराया गेआ ते मिठाइयां बंडियै इस दिनै दी खुशी मनाई गेई। सीनियर भारती जनता पार्टी दे नेता दविंदर सिंह राणा होरें 5 अगस्त गी जम्मू कश्मीर लेई इक ऐतिहासिक दिन करार दिंदे होई आखेआ जे स्हेई मायने च स्वतंत्रता थ्होने दे पंजें ब'रें च दाखल होने उप्पर जम्मू कश्मीर दे लोक, खास करियै बक्ख बाह्रें ते नजरअंदाज तबके दे लोक फख्र मसूस करा करदे न। उ'नें आखेआ जे प्रदेश च प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे प्रगतिशील ते खुशहाल जम्मू कश्मीर दे निश्चय दे खरे नतीजे सामने औन लगी पे न। श्री राणा होरें आखेआ जे धारा 370 हटाने दा सभनें शा बड्डा फायदा प्रदेश दे सभनें इलाकें ते सियासी सशक्तिकरण दे तौरा उप्पर हासल होआ ऐ। एह्दे अलावा पश्चिमी पाकिस्तानी रिफ्यूजियें, वाल्मीकियें, अनुसूचित जातियें, जनजातियें ते समाज दे पछेतरे तबके दे स्हेई मायने च जम्मू कश्मीर च सशक्तिकरण होआ ऐ, जिनेंगी पैह्ले मते सारे केंद्रीय कानूनें दे लागू नेईं होने करी नजरअंदाज कीता गेआ हा। कुलगाम च जंदी रातीं आतंकवादियें होए दे इक टाकरे दौरान सेना दे त्रै जवान शहीद होई गे न। रक्षा मैह्कमे दे सूत्रें मताबक सुरक्षा बलें आसेआ जिले दे उच्चे प्हाड़ी ते जंगलाती इलाके हलन च किश आतंकवादियें दे छप्पे होने दी टकोह्दी सूह् थ्होने परैंत घेराबंदी करियै तलाशी अभियान शुरू करी दित्ता गेआ हा। इस अभियान दौरान आतंकवादियें आसेआ गोलियां चलाने कन्नै टाकरा शुरू होई गेआ, जेह्दे च त्रै सुरक्षाकर्मी जख्मी होई गे ते जख्मी होए दे इ'नें त्रौनें सुरक्षाकर्मियें गी गंभीर जख्में दे चलदे इलाज दौरान मौत होई गेई। इस्सै दौरान सुरक्षा बलें उस क्षेत्र च छप्पे दे त्रै कोला चार आतंकवादियें दा पता लाने लेई ड्रोन बी इस्तेमाल कीते न। अजें तोड़ी चला करदे इस टाकरे च तलाशी ते आतंकवादियें दे खात्मे गी लेइयै भारती सेना ने पैरा स्पेशल बल बी रवाना करी दित्ते न। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होर कल वीडियो कांफ्रेंसिंग राहें पूरे मुल्खा च 508 रेलवे स्टेशनें गी परतियै विकसित करने दा नींह पत्थर रखङन। इ'नें रेलवे स्टेशनें दा परतियै विकास अमृत भारत स्टेशन स्कीम दे तैह्त 24,470 करोड़ रपेऽ दी लागत कन्नै कीता जाग। इ'नें रेलवे स्टेशनें गी शैह्रा दे इक केंद्र दे तौरा उप्पर विकसित करने लेई मास्टर प्लान बनाए जा करदे न। एह्दे कन्नै रेलवे स्टेशनें दे दौनें पासै बस्से दे शैह्रें गी आपूं बिचें जोड़ेआ जाग। 508 रेलवे स्टेशन 27 राज्य ते केंद्र शासित प्रदेशें च कायम न, जिंदे च जम्मू ते उधमपुर रेलवे स्टेशन बी शामिल ऐ। इ'नें स्टेशनें दी इमारतें दा स्वरूप मकामी संस्कृति, विरासत ते भवन निर्माण कला उप्पर आधारित होग। पाकिस्तान दे साबका प्रधानमंत्री ते पाकिस्तान तहरीक इंसाफ पार्टी दे प्रमुख इमरान खान होरें गी तोशाखाना मामले च 3 साल दी कैद दी सजा दित्ते जाने परैंत गिरफ्तार करी लैता गेआ ऐ। इस्लामाबाद अदालत ने इस मामले च उ'नेंगी दोशी करार दित्ता। इस फैसले परैंत तहरीक इंसाफ पार्टी दे नेता गी चुनाव लड़ने लेई 5 ब'रे आस्तै अयोग्य करार दित्ता गेआ ऐ। अदालत ने 5 लक्ख रपेऽ दा जुर्माना बी आयद कीता ऐ। खबरें च दस्सेआ गेआ ऐ जे एह्दे परैंत पुलिस पाकिस्तान दे साबका प्रधानमंत्री इमरान खान हुंदे जमन पार्क स्थित निवास उप्पर पुज्जी ते उ'नेंगी हिरासता च लैता। राष्ट्रपति द्रौपदी मुर्मू होरें अज्ज प्रगति मैदान नमीं दिल्ली च पुस्तकालय उत्सव 2023 दा उद्घाटन कीता। संस्कृति मंत्रालय आसेआ कराए जा करदे इस उत्सव च दुनिया भरै दे प्रसिद्ध पुस्तकालयें गी उजागर कीता जा करदा ऐ, तां जे भारत च पुस्तकालयें दा आधुनिकीकरण ते डिजिटलीकरण शुरू होऐ। एह् उत्सव आजादी का अमृत महोत्सव दे दूए चरण दा हिस्सा ऐ ते प्रधानमंत्री हुंदे भारत च पढ़ने दे रुझान च वृद्धि करने ते पुस्तकालयें दे विकास ते डिजिटलीकरण दी पैह्लकदमी दे अंतर्गत ऐ। राष्ट्रपति मुर्मू होरें इस मौके उप्पर आखेआ जे लाइब्रेरियें दा विकास समाज ते संस्कृति दे विकास कन्नै जुड़े दा ऐ। उ'नें आखेआ जे एह् सभ्यता ते संस्कृति दा पैमाना बी ऐ। समाज और संस्कृति के विकास से जुड़ा हुआ है। ये सभ्यताओं और संस्कृतियों की उन्नति का पैमाना भी होता है। आजादी का अमृत महोत्सव मनाने तथा अमृत काल में भारत को विकसित राष्ट्र बनाने के प्रयासों में कल्चर ऑफ रीडिंग यानी स्वाध्याय की संस्कृति को प्रोत्साहित करने का ये प्रयास बहुत उपयोगी सिद्ध होगी। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें आखेआ जे देश गरीब भ्राएं-भैनें गी बेहतर सेह्त स्हूलतां उपलब्ध करोआना उंदी सरकार दी प्राथमिकता ऐ। केंद्री सेह्त मंत्री हुंदे इक उस ट्वीट उप्पर प्रतिक्रिया जाहर करदे होई श्री मोदी होरें सेह्त सरबंधी डिजिटल सुविधाएं दा करोड़ें लोकें गी फायदा पुजाने उप्पर संदोख प्रगट कीता। सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें इस ट्वीट च दस्सेआ जे गैर संक्रमण बमारियें दे राश्ट्री कार्यक्रमै तैह्त एनसीडी पोर्टल राहें 5 करोड़ शा बद्ध आयुष्मान भारत सेह्त खाते खोले गे न। केंद्री सेह्त मंत्री डाक्टर मनसुख मांडविया होरें आखेआ जे अमृतकाल दौरान देश गी विकसित राष्ट्र बनाने च शोध ते नवाचार दी भूमिका बड़ी गै महत्वपूर्ण होग। अज्ज आईआईएम अहमदाबाद च स्वास्थ्य सम्मेलन दे पैह्ले चरण दे उद्घाटन मगरा इक किट्ठै गी संबोधित करदे होई मंत्री होरें आखेआ जे भारत दुनिया दे सभनें शा बड्डे दवाई सप्लाई करने आह्ले देशें च शामिल ऐ, पर इसलै भारत गी सेह्त खेतर च शोध ते नवाचार दा वैश्विक केंद्र बनाने दी लोड़ ऐ, तां जे आत्मनिर्भर भारत दे सुखने गी साकार कीता जाई सकै। उ'नें आखेआ जे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे नेतृत्व च सरकार देश च सेह्त खेतर लेई साजगार वातावरण त्यार करा करदी ऐ, जेह्दे तैह्त नीतियें च सुधार, सेह्त सुविधाएं गी ग्रामीण लोकाई तगर पहुंच, सेह्त स्हूलतें च सुधार लेई तकनीकें दी अमलावरी ते सरकारी खरीदी च स्टार्टअप्स ते निजी खेतर गी बढ़ावा दित्ता जा करदा ऐ। केंद्री पीएमओ राज्यमंत्री डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज आखेआ जे भारत दुनिया दा सभनें शा आकर्शक ते रियायती सेह्त सुविधा आह्ले देशें दे तौरा उप्पर उब्भरा करदा ऐ। उ'नें आखेआ जे भारत ने पैह्ले गै एकीकृत सेह्त सुविधाएं आह्ले खेतर च बढ़त बनाई लैती दी ऐ। डाक्टर जितेंद्र सिंह होरें अज्ज जम्मू दे कन्वेंशन सेंटर च Indian Academy of Otorhinolaryngology Head and Neck Surgery दे सालाना सम्मेलन दे उद्घाटन मगरा एह् बयान दित्ता। इस सम्मेलन दा आयोजन श्री माता वैष्णो देवी नारायणा सुपर स्पेशलिटी अस्पताल आसेआ कीता गेदा हा। केंद्री मंत्री होरें आखेआ जे आयुष्मान भारत शुरू करियै देश ने सेह्त सेवाएं गी इक बड्डे व्यापक स्तर उप्पर पजाई दित्ता ऐ। उ'नें आखेआ जे पिछले 9 ब'रें च भारत इक सस्ते ते असरदार मैडिकल सुविधा आह्ले देश दे तौरा उप्पर उब्भरेआ ऐ ते नेहा प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे 2014 च सत्ता च औने दे मगरा कीते गेदे केईं नमें सेह्त खेतर सरबंधी सुधारें करी गै संभव होई सकेआ ऐ। केंद्र सरकार ने आखेआ जे मुल्खा च खरी मती मात्रा च खंड उपलब्ध ऐ। उपभोक्ता मामले, खाद्य ते सार्वजनिक बंड सरिस्ते आह्ले मंत्रालय ने अपने इक बयाना च आखेआ जे पिछले म्हीने भारत कोल 108 लक्ख मीट्रिक टन खंड दा भंडार हा। मंत्रालय ने आखेआ जे एह् भंडार इस ब'रे अक्तूबर-सितंबर म्हीने दे त्यहारें दी मंग गी पूरा करने लेई काफी ऐ। उ'नें एह् बी आखेआ जे 2022-23 ब'रे दौरान मुल्खा च इक अंदाजे मताबक 330 लक्ख मीट्रिक टन खंड दी पैदावार हासल होई, जेह्दे च 43 लक्ख मीट्रिक टन खंड एथनॉल पैदावार लेई उपलब्ध करवाई गेई। मंत्रालय ने यकीन दोआया जे उपभोक्ताएं गी पूरे ब'रे दौरान मुनासिब कीमतें उप्पर खंड हासल होंदी रौह्ग। चीफ सैक्रेटरी डाक्टर अरुण कुमार मेहता होरें आखेआ जे जम्मू कश्मीर ने स्वच्छ भारत मिशन ग्रामीण तैह्त स्वच्छता दे मामले च बड़ी मती तरक्की हासल कीती ऐ। उ'नें मेद प्रगट कीती जे औंदे स्वतंत्रता दिवस तोड़ी जम्मू कश्मीर दे सब्भै ग्रां ओडीएफ प्लस दा दर्जा हासल करी लैङन। डाक्टर मेहता होरें कल श्रीनगर च ग्रामीण विकास मैह्कमे दी जायजा बैठका गी संबोधित करा करदे हे। चीफ सैक्रेटरी होरें मैह्कमे दे अधिकारियें उप्पर जोर भरेआ जे ओह् जम्मू कश्मीर च 2024 तोड़ी सभनें गी घर मकान हासल करवाने ते गरीबी मुक्त बनाने लेई तय कीते गेदे लक्ष्य हासल करने आस्तै आपसी तालमेल कन्नै कम्म करन। जम्मू पुंछ लोकसभा हलके दे सांसद युगल किशोर शर्मा होरें कल नमीं दिल्ली च केंद्री पर्यटन मंत्री जी कृष्णा रेड्डी हुंदे कन्नै मलाटी करियै जम्मू क्षेत्र च पर्यटन कन्नै सरबंधित मामलें उप्पर चर्चा कीती। इस बैठक दौरान सांसद होरें उत्तरबैह्नी, परमंडल, सरूईंसर, मानसर, शिवखोड़ी ते होर दूइयें थाह्रें दा विकास कीते जाने उप्पर जोर भरेआ। मंत्री जी कृष्णा रेड्डी होरें भरोसा दित्ता जे उंदियें सभनें मंगें उप्पर गौर करियै जरूरी कार्रवाई कीती जाग। डोडा जिले च सैलानियें गी आकर्षित करने गी लेइयै भद्रवाह दा द'ऊं दिनें दा लाल द्रमण मेला अज्ज शुरू होआ। पर्यटन निदेशालय जम्मू डोडा जिला प्रशासन दे सैह्योग कन्नै इस मेले दा आयोजन करा करदा ऐ। डोडा दे डिप्टी कमिशनर विशेषपाल महाजन होरें एसएसपी अब्दुल कयूम ते नोडल अफसर फुलेल सिंह हुंदे सनें मेले दा उद्घाटन कीता। 5000 शा मते लोकें मेले दे पैह्ले दिन सांस्कृतिक कार्यक्रमें ते साहसिक गतिविधियें गी दिक्खेआ। लोकें प्रशासन आसेआ लाल द्रमण मेले दा आयोजन करियै पर्यटन गी बढ़ावा देने दी सराहना कीती। साढ़े संवाददाता दी इक विशेष रिपोर्ट। फर्स्ट टाइम यहाँ पे आई हूँ, लेकिन ये जगह जो है बहुत ही अच्छी है। मतलब लोगों को यहाँ पे आना चाहिए, इस जगह को एक्सप्लोर करना चाहिए। डोडा डिस्ट्रिक्ट में एक destination, another day destination add हो गई है पूरे के पूरे सिस्टम में। अब जो आदमी एक दिन के लिए आता था वो दो दिन के लिए आ सकता है, जो दो दिन के लिए आता था वो तीन दिन के लिए आ सकता है। मैं इसको टूरिज्म के साथ साथ एक एम्प्लॉयमेंट जनरेशन के एस्पेक्ट में बहुत बड़ी कंट्रीब्यूशन देखूंगा। आज यहाँ पे आपको झूले वाले दिखे होंगे, आइसक्रीम वाले दिखे होंगे, कुल्फी वाले दिखे। प्रशासन ने पर्यटन महोत्सव का आयोजन कर जहां भावी पर्यटकों को अछूते स्थानों का अन्वेषण कराने की बड़ी पहल की है, वहीं स्थानीय निवासियों को विश्वास है कि प्राकृतिक सुंदरता से मालामाल लाल द्रमण को पर्यटन का परिचय कराने के लिए मील का पत्थर साबित हो सकता है। दूरदर्शन समाचार के लिए डोडा के लाल द्रमण से ताहिर नदीम खान यूसुफजई। जम्मू दे डिवीजनल कमिशनर रमेश कुमार ते जम्मू पुलिस जोन दे एडीजीपी मुकेश सिंह होरें कल रजौरी ते पुंछ जिले दा व्यापक दौरा लाइयै स्वतंत्रता दिवस मनाए जाने लेई ते श्री बुड्ढा अमरनाथ जी दी यात्रा लेई कीते गेदे प्रबंधें दा जायजा लैता। इस दौरान उ'नें सिविल सोसाइटी दी शांति कमेटियें कन्नै बैठक लाई, जेह्दे च नागरिक प्रशासन दे अलावा पुलिस दे अधिकारी, प्रमुख शैहरदार, धार्मिक संगठनें, सियासी संगठनें, समाजी संगठनें ते होर दूए संगठनें दे नुमाइंदे शामिल होए। इस बैठका च नेकां मामलें उप्पर चर्चा कीती गेई, जिंदे च कानून व्यवस्था बनाई रक्खने, रमानदारी कायम करने, नशीले पदार्थें खिलाफ कार्रवाई करने ते सुरक्षा सरबंधी मामले शामिल न। भारती मोदी आर्मी J&K दे प्रधान दलीप पंडिता होरें अज्ज आखेआ जे उंदा संगठन जम्मू कश्मीर दे धर्मनिरपेक्ष ताने-बाने गी मजबूत करग ते इक खुशहाल जम्मू कश्मीर दे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी हुंदे एजेंडे गी पूरा करग। उ'नें अज्ज जम्मू च इक पत्रकार सम्मेलन गी संबोधित कीता। डोगरी खबरें दे इस बुलेटिन च बस इन्ना गै। देओ इजाजत। नमस्कार।